नोदोर मारून पयशीतोर जमीन व्हरता आमची माय तिचेर आमी चलतां तिका माडयतां ती मोडना काय तिकाय आमी मेळी कोतां तोरूय ती दोयाळ आमचे ताय मोतोज आमकां फोंडान घालता ती आपल्या वेंगेन घेता खरें सुखाची बाय पुताक आपल्या संवसारान धाडूंक देवा कोस्तोरेची गरज पडली 9 म्हयने कुसव्यान सांबाळूंक आंकवार मोरयेक विंचून काडली देवान तिका विंचून काडली म्हूण चिंतल्यार वस्तोरी बागी ओडली पूण आयज वस्तोरे केल्या ल्हान कोणूच तिका दिना मान आयकात खबर फुडली एक आजारी वस्तोरेक दोगूच पूत दिले देवान गोरकार तिचो सोंपलो कोणाचो आदार नासलो वाडयले कुश्टांतल्यान दोगूय अमेरिकाक गेले काम करी बऱ्या ऑफिसान दोगूय काजार जाले बायलांक घेवन थंयसर रावले मांयक एकटीच दवरून घरान एकटो तोरी घरा ये म्हूण माय फोनाचेर सांगताली एकटोय कानार घेनासलो शेजाऱ्यांक सांगून रडटाली ओदेराची पोळी खावून घरान एकटीच रावताली 3 दीस पोदेर आयलो तिका उलो मारलो ती भायर सरोंक नासली शेजारी एकठांय जावन दार मोडून भितर सरली माय मरोन कुसले मास घरान पडलो वास पडून तोटाकली पुताक तिची खबर दितूच सगळीं मरणाक येताली कोरोना वायरस येवन प्लेन बंद जावन अमेरिकाकूच उरली त्या तिच्या पुताक वयर काडूंक मायन कश केले दीस राती पुताक मायचें पडोंक ना जोडूंक रावले दुडवांच्यो नोटी बरें केल्यार बरें मेवता खबरी करी न्हय फोटी मागीर तुमी बरें करूंक ना देखून फावो जावूंक ना तुमची मुठभर माती बाईत मागीर दुखोयत तर गोठ मोतीन दूर देव घेतलो जोटी